जय हिंद सर। जय हिंद सर। का चलत हे हवलदार? डेली रिपोर्ट अउ एफआईआर चेक करत रहेंव साहब। आज ले थाना में कोई डेली रिपोर्ट नहीं, अउ कोई एफआईआर नहीं। पैसा दो अउ काम करो। थोड़ा बहुत पैसा तुमन अपन खर्चा पानी बर रख सकत हव, बाकी पैसा मोर खिसा में। काबर? बिना खाए खावन नहीं दे। बिना ले जावन नहीं दे। दादागिरी चलन नहीं दे। गुंडागर्दी चलन नहीं देन। तोर जैसे संडा नहीं हे। तोर ले बड़े गुंडा नहीं हे। बिना मारे मरे नहीं। नेता मंत्री ल डरे नहीं। बड़े बड़े के बजा देथे बाजा। तेकर सेती आप ला कथे दबंग दरोगा राजा। तुमन एके दिन म सीख गेव यार। देख हवलदार, मैं पहले से बता देत हूँ, कोई भी केस मोर भोग प्रसाद चढ़े बिना आगू नहीं चलना चाहिए। करेक्ट? जी, जी। थोड़ा से एरिया के भ्रमण करके आ। जी, जी, जी। हाँ। साहब। हाँ? कुछ तो कद्र करो साहब ये बर्दी के। का इसने काम करे बर ये बर्दी ला पहिने हो? ये बर्दी के कुछ तो मान सम्मान करो साहब। मान सम्मान अउ सिद्धांत उसूल से ये दुनिया नहीं चले सियान। दुनिया में जीना हे ना, त ओखर बर पैसा चाहिए। का? पैसा। जेखर करा पैसा रहिथे ना, ये पूरा दुनिया उही ला सलाम करथे। त मैं जात हूँ पैसा कमाए बर, ठीक हे? हाँ। हाँ? ले। हवलदार शेर सिंह के अनुमति के बिना इहाँ एक ठन मुसवा नहीं खुसर सके। अउ ते कैसे खुसरथस बेटा प्रेम कुमार? गलती हो गे सर। आय, गलती? ए ड्यूटी आए के टाइम हे? के बज गे हे रे? हाँ, 12 बज गे सर। 12? हवलदार शेर सिंह के नाम सुन के अच्छा अच्छा के 12 बज जथे, त ते कोन खेत के कांदा अस बेटा? ड्यूटी आए के टाइम में मिल गे रिहिस मंटोरा ह। का होइस रे? बीच रोड में मोर हाथ ला धर लिस सर। तहन का होइस रे? बीच रोड में अइसन झन कर केहेंव, त नइ मानिस सर। कैसे कर दिस रे? सब झन के आगू मोर गाल ला चूम दिस। माने किस कर दिस? हव सर। गोविंदा सर। त एमा रोए के का बात हे रे? काश मैं तोर जगह होतेंव रे। त कैसे कर डारतेव सर? यहू कोई बताए के बात हे रे? फेर का होइस रे? किसे भर नइ करिस सर। त? कांदा खवा कहिके जिद कर दिस सर। त खवा नइ देते रे, हलाल। कहाँ ल खवातेंव? इही मेर खड़े खड़े खवा कहे त। त खवा नइ देते रे, कोढ़िया हलाल। काश मैं तोर जगह होतेंव रे। त कैसे करतेव? खवातेंव नहीं रे, कांदा। तहूँ अजीब गोठियाथस सर। इही ड्यूटी के बेर कहाँ खवातेंव कांदा ला? समझ गेंव। फेर का होइस रे? हुरहा सुरता आगे मोला। हाँ? हमर दाई ह टिफिन डब्बा म अमटहा कांदा बरी ला जोरे रहय, ओला खवाएंव तब ओकर जीव जुड़ाइस। अउ ए दे ड्यूटी म आएंव रे भइया। महूँ अपन जवानी म हवलदारी ला बड़ उसना कांदा खवाएंव बेटा। छोड़ तोर 20 साल वाले बसियाहा कांदा ला, अउ कहीं नया खबर हे त बता। सिपाही! जी सर। नवा खबर ये हे बेटा कि हमर थाना में नवा इंस्पेक्टर आहे। हाँ? एकदम स्ट्रिक्ट हे। लपर झपर ल छोड़ अउ काम धाम में ध्यान ल लगा, नहीं ते तहूँ ल खवा दिही उसना कांदा। Yes sir. कोन हस बे? तोर बाप। मोर बाप? अबे तोर असन पुलिस इंस्पेक्टर मन मोर फेंके जूठा रोटी के टुकड़ा म पलथे। पलत रहिस होही, फेर अब इंस्पेक्टर राम आ गे हे इहाँ। अब तुहर जैसे टुटपुनिया गुंडा मन के राज खतम। राज काकर खतम होही, ये मैं तोला अभी बताथंव। ये आप बर ए। मोर पापा भी रोज गुलाब लाथे, फेर पूजा बर। तोर पापा के तो कुछ कहेस का? नहीं, मैं कहेंव कि मैं राजा शर्मा, अउ आप? मैं शांति। यथा नाम तथा गुण। का हे, जब मैं आप ला पहिली बार देखेंव ना, तभे आपके शांति देख के मोला समझ में आ गे रहिसे। का समझ आइस? यही कि आपके अउ मोर जनम जन्मांतर के रिश्ता हे। वैसे आप हव बहुत खूबसूरत। हाँ, मोर मम्मी भी कहिथे कि मैं बहुत खूबसूरत हूँ कहिके। तेरी माँ की। का कहेस? काहीं नहीं, मैं कहेंव, ते हम दुनों के बीच में अपन मम्मी पापा ला बीच में काबर खुसेर देथस? मैं कहाँ खुसेरे हूँ? कोन माटी में गढ़े हस विधाता? मोर तो कुछ समझे में नहीं आथे। का समझ में नहीं आथे? हाँ, ओ दिन वो लफुट टूरा मन तोला जब छेड़त रहिन हे, त तैं न हूँके, न भूके, न डरे, न चमके, चुपचाप सटर सटर रेंग देस। डरे रहेंव ना, जोर से। बचाओ, बचाओ। वाह, कइसे डरे रहे? मैं तो देखत रहेंव तोला, मोला दूर दृष्टि दोष हो गे रहिस का? मन में डरे रहेंव ना। मन में? वो दिन वो बदमाश ह तोर पर्स ला लेके भागे रहिस, त तैं न डरे न चिल्लाए, बोक बाय खड़े रहे उही मेरन। चिल्लाए रहेंव ना, जोर से चिल्लाए रहेंव। चीखे रहे, डरे रहे, त मही भैरा हो गे रहेंव का? वो चोर, चोर, मोर पर्स लेके भागत हे, पकड़ो, पकड़ो, कोनो ला पकड़ो, चोर! जोर से चिल्लाए रहेंव, मोर पर्स लेके भागत हे कहिके। कोन डहर ले चिल्ला रहे? मुँहे ले चिल्ला रहे धन कहूँ ले चिल्लाथस? मन में चिल्लाए रहेंव ना। अउ वो दिन वो हत्यारा मन तोला चाकू ले मारत रहिन हे, त वो दिन कहि दे चिल्लावत रहेंव कहिके। रो रहेंव ना, खूब जोर से रो रहेंव, बचाओ, बचाओ कहिके। मही अंधरा हो गेंव साले ला। आँखीच ले रो रहे ना? हाँ। त कइसे रो रहे, बता ना। बचाओ, बचाओ, ये मोला मारत हे। बचाओ, कोई तो बचाओ। ए मैं का करों? बचाओ। उहू दिन मने मन म रो रहेंव अउ चिल्ला रहेंव कहि दे वो। सबो काम ला मने मन म करथस वो। हव। रियल म काहीं नहीं करस। नहीं। अउ तोर बिहाव हो जाही त कइसे करबे? काला? तोर हिस्ट्री ल जान डरेंव साइलेंट माता। अब अपन परिवार के बारे म कुछ ल बता दे, कोन कोन हे तोर घर म? मोर परिवार में मोर पापा, मोर मम्मी, मोर छोटे भाई अउ मैं। हाँ। मोर पापा ह ना एक से एक जोक सुनाथे। त का जोक सुना रिहिस? एक जंगल में एक हाथी रिहिस। ओहा रोज अपन गोड़ से मुसवा के बिला ल रौंदत जाय, त कतको मुसवा गोड़ा म चपक के मर जाय। मुसवा मन एक दिन हाथी के सबक सिखाय के प्लान बनाइस। सबे मुसवा पेड़ पे चघ गे। हाथी आही त ओकर ऊपर हमन हमला करबो कहिके इंतजार करत रहन। जब हाथी आइस, त हाथी ऊपर कूदे के काकरो हिम्मत नइ होइस। एक ठन मुसवा डर म कांपत रहय। धोखा से कांपत-कांपत हाथी के पीठ पे गिर गे। त बाकी मुसवा मन चिल्लाइन, "दबा दे, दबा दे, जमीन में दबा दे, छोड़बे जन" कहिके। का जोक रिहिस यार, खुशी के मारे मोर आंखी म आंसू आ गे। Thank you. आय, तुमन कइसे हाँसथो तेला जान रहेंव दाई, तुमन रोथो कइसे, तउन ला बता दो। हमर दादी ह जब खतम होय रिहिसे, हाँ। तब हमन बहुत रोय रहेन। हाँ। दादी! दादी वो! दादी, तैं मोला इंकर मन के बीच में छोड़ के काबर चल दे दादी? मोर मोर छाती म मूंग दले भर छोड़ के चल दे दादी, लेके काबर नइ गे दादी? शांत रहो भाई। कइसे भीतरी डहन खुसरथस बेटा? मोला अंधरा समझथस का? मोर चेथी डहन घलो आँखी हे बेटा। ड्यूटी आए म देरी कइसे होइस? का बताऊं सर, मंटोरा के ददा सारा बेटा ह आड़े आथे मोर मोहब्बती में। का बोलथे रे? का बोलथे? कुकुर सन बिहा दूं, फेर पुलिस वाले ला अपन टूरी नइ देंव कथे। काश मैं हमर इंस्पेक्टर असन बहादुर अउ हिम्मती होतेंव सर, त बंगाला असन पिचकोल देतेंव मंटोरा के ददा ला। ये इंस्पेक्टर राम मोर बहादुरी के आघू में का हे रे? आई, मोर बहादुरी के किस्सा सुनबे त पैठ में मूत डरबे बेटा। त सुना न सर, मैं तो तैयार हूँ मूतने के लिए, मतलब सुनने के लिए। सुन, हाँ, हाँ। एक समय के बात हे, जैसे तुम्हारे साथ हो रहा है ना, सेम वैसे मेरे साथ हुआ बे। वो समय मोर अउ हवलदारिन दोनों के बीच इलू विलू का लफड़ा चल रहा था। कौन सा लू बोले सर? लू नहीं बेटा, इलू, इलू। वो समय मैं हवलदारिन के ददा तीर गेंव, हवलदारिन के हाथ मांगे बर। त हाथे भर ला का करहू जी? मतलब बिहाव के बात करे बर रे। अच्छा, तहन? तहन ओकर ददा मोर तीर एक ठन शर्त रख दिस। का शर्त सर? शर्त रखिस, ओ किहिस, मोर पोंसवा पिंवरा घोड़ा ला चोर मन चोरा के जंगल कोती ले गे हे। ओला खोज के लान देव, तहन मोर बेटी तोर। ओकर बाद सर? होइस का बे, मैं तुरते जंगल कोती निकल गेंव। फेर कभू बाप पुरखा घोड़ा ल देखे रहों त कइसन होथे तेला। तभो ले एती ओती खोजेंव। तहन एक ठन मोला पिंवरा, लंबा, चौड़ा एक ठन जानवर दिखिस। मैं जान डरेंव, इहीच आय घोड़ा। तभो ले ओकर परसो ले बर केहेंव, अरे घोड़ा, रुक। तहन का होइस सर? होइस का बे, मोर आवाज ल सुनिस तहन वो किट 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 भागत रहय। महूं पल्ला भागेंव अउ कूद के ओकर पीठ में चढ़ गेंव अउ चढ़ के ओकर कान ल अइसे धरेंव अउ अइसे अइंठेंव कि 180 की स्पीड में भागत ओकर घर के महटी में खड़ा हो गे। तहन का होइस सर? ओकर ददा मूत डरिस बे, थर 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 कांपे ल धर लिस। काबर कांपे ल धर लिस साहब? ओकर ददा कथे, बेटा, मैं तोला घोड़ा ल मंगाय रहेंव, ते साक्षात बघवा ल धर के काबर लाय हस का बे? अरे ददा रे, शेर ल लाय रहेंव साहब। तहाने? तहाले का? तहाले भेलई के मैत्री बाग के पिंजरा ल मंगवाइस अउ ओला आके फेंक दिस। वो उही शेर हे ना, जे रेगड़हा मुँह किंजरत रथे गार्डन में? हाँ, हाँ, वो उही शेर हे, जेला मैं धर के लाय रहेंव। तहाले हवलदारिन के बाप मोला देख के कथे, दुनिया में बहुत मनखे देखेंव बेटा, फेर तोर जइसे बहादुर मनखे पहिली घांव देखेंव। उही दिन ले मोर नाम शेर सिंह पर गे बे। अउ वतका बेर मोर अउ हवलदारिन के दुनों कोई के तुरते भांवर परा। मानना पड़ही सर तोर हिम्मत ला। सिपाही। जी सर। साहब, मुसवा। ले देखे, नानचुन मुसवा ल डरात हव, शेर ल धरे हव कहिके फुटानी मारत हे। सिपाही। जी सर। सर के ड्यूटी में आए के टाइम हो गे, ड्यूटी में ध्यान दो। Yes sir. मोला डरवाथे सारे ह। कइसे चुप्पे चाप बिलई बरोबर खुसरत हस बेटा? आज देरी कइसे होइस रे? मंटोरा के ददा सांझ कुन मोर इंटरव्यू लूहूं केहे, अउ हमला कहीं आय नहीं साहब, तेकरे सेती जनरल नॉलेज के पुस्तक खोजत रहेंव, नहीं मिलिस। कइसे तोर मोर किस्सा सेम मिलथे बेटा? आय? अइसने हवलदारिन के ददा ह मोरो इंटरव्यू ले रिहिस रे। त आप कइसे करे सर? आप तो निच्चट गधा हो। ए! सब प्रश्न के एकदम सही सही जवाब देंव, समझे? त हमला तो कहीं नहीं आय साहब, हम कइसे करबो? अरे, ते काय भोय भोय रोथस रे? ते संसो झन कर बेटा, मैं तो तोर प्रैक्टिस करवाहूं रे। जेन जेन मैं पूछहूं, ओकर फटाफट उत्तर देबे, तहन तोर प्रैक्टिस एकदम तगड़ा हो जाही बे। त पूछो ना साहब। अरे साहब नहीं बेटा, मान लो मैं अभी मंटोरा के ददा हूँ और तुम्हारा इंटरव्यू ले रहा हूँ। तो पूछो ना ससुर जी। हाँ। अच्छा ये बताओ बेटा, शाम को समुंदर का पानी गरम क्यों रहता है? क्योंकि सांझ का सूरज उसी समुंदर में जाके बुड़ जाता है। शाबाश, शाबाश, शाबाश। अच्छा ये बताओ बेटा, यदि भगवान तुमको छप्पर फाड़ के करोड़ों रुपया दे देगा, तो सबसे पहले उस पैसे को क्या करेगा? जो भगवान छप्पर फाड़ा रहेगा ना, उसको सबले पहले सुधराऊंगा। अरे, very nice, very nice, very nice, शाबाश बेटा। अच्छा ये बताओ बेटा, हाँ। हमारे भारत में सबसे अधिक गायें कहाँ पाई जाती है? रोड में। वेरी गुड, वेरी गुड बेटा, वेरी गुड। अच्छा ये बताओ बेटा, तुम मरने के बाद स्वर्ग में रहना पसंद करोगे कि नरक में? दोनों के बीच में। बीच में क्यों? बीच में दुकान खोल लूंगा, दोनों तरफ के गिराहिक आएंगे। शाबाश यार, वेरी गुड। अच्छा ये बताओ बेटा, किसी गधा को मनुष्य के अत्याचार से बचाऊंगा तो कौन सी भावना प्रदर्शित करूंगा? भाईचारा की भावना सर। वो कैसे? क्योंकि गधा को गधा ही बचाएगा ना। मैं तो अपने ससुर को बोल रहा हूँ ना सर, तुमको क्यों जियान पर रहा है? शाबाश, शाबाश, वेरी गुड यार। अच्छा ये बता, ये रामायण के लेखक कोन हे? सब जानथे, रामानंद सागर। आय? त ये तुलसीदास कोन हे यार? हमर छोटे ममा के टूरा। वाह, वेरी गुड, वेरी गुड। तुम्हारा जीके एकदम अच्छा है यार। कौन सा जीके? तुम अभी हवलदार बनोगे ना, तब समझ जाओगे जीके का मतलब।